हम भोजपुरी गायक दीपक राज बेदर्दी आप सभी भोजपुरिया श्रोतागण के पाँव छू के प्रणाम बा। तो आई रउआ लोग के बीच में एक ठे सामाजिक गीत लेके आ रहल बानी, जोने के हमके आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोगों के जरूर पसंद आई। क्या बात है, क्या बात है। कहा जाला पूरा भारत मिलके एक औरत के बहुत कुछ दे सकत है, लेकिन जौन भैया बतावल जाला कि पति पत्नी के प्रेम होला उ ना दे सकत। कैसे? तो कहना का कि जिंदगिया बेकार बा, जिंदगिया बेकार बा, अरे बलमुआ के औरत कहा से अपने सखी से कि बाली हो खलाली बिदिया जीवन कलाकार और पियवा के खोजे और खिया लोर हमरा